वित्त मंत्री ओपी चौधरी ह जांजगीर म जाललदेव महोत्सव अउ कृषि मेला के करिन हावे उद्घाटन। वित्त मंत्री ओपी चौधरी ह काली जांजगीर में जाज्वल्य देव लोक महोत्सव के साथ में कृषि मेला के उद्घाटन करिन। एकरे संगे संग शहीद वीरनारायण सिंह श्रम अन्न योजना के तहत नवा कैंटीन के भी उद्घाटन वित्त मंत्री ह करिन। बता दन कि ये कैंटीन में असंगठित और संगठित क्षेत्र के अलावा दूसर क्षेत्र के कंस्ट्रक्शन वर्क या निर्माण कार्य में काम करे वाला मजदूर मन ला 5 रुपए में थाली भर के भोजन उपलब्ध कराया जाही। एमा दाल, चावल, सब्जी, अचार, चटनी समेत अलग से पूरा थाली के व्यवस्था करके श्रमिक मन ला भोजन कराया जाही। एखर बर एक दिल्ली के संस्था के साथ में राज्य सरकार के श्रम विभाग ह समझौता करे हे। एमे श्रम विभाग डहार ले संस्था ला 52 रुपए 65 पैसा प्रति थाली के दर से भुगतान करे जाही। एमे 5 रुपए श्रमिक के भुगतान रही, जबकि बाकी 47 रुपए 65 पैसा राज्य सरकार के श्रम विभाग डहार ले संस्था ला उपलब्ध कराया जाही। बताया गया कि वैसे तो सोमवार से शनिवार तक के श्रमिक मन ला खाना दे की व्यवस्था बिहिनिया 9 से दोपहर 3 बजे तक के करे गे हे, लेकिन यदि श्रमिक वर्ग के समय अलग हे या ओमन के काम के समय बदल जाथे, तो एखर व्यवस्था ला रात तक भी चलाए जा सकत हे और रविवार के दिन भी भोजन उपलब्ध कराए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।